चलो हाली हाली काम धाम कली ओकरा बाद में इहाल दुखी फोन करके बतिया ले माई अभी खानो पानी देवे के बा सब कोई के मम्मी जी का जाने कहाँ निकलल बानी आई आती तो दे के खाओ के समाज दे दी न घर में बड़ू का चाहिए खाना चाहिए हम आई ना तो 9 हाथ के घूग काहे तान लेवल ढेर लाज लगता का हमारा ले तो का करी मतलब रहुआ बूढ़ पुरानिया बानी तो घर में रहुआ से घूग ना टांग हमें कौन तारा का करी अब ढेर बूढ़ लगता नहीं हमें हाय हो कैसे पापा जी रहुआ बतिया तनी पापा जी मत कर शैतान लेके तो का कही रहुआ के भैया जी कहीं बंद कर देम जौनो तेल नून आ दाल भात तरकारी खाता रहनु सब बंद कर देम आखिर गलती चुप रह। बनी मरद के ना 1 रुपया कमाए के बा न धमाए के बा हैं बिया हमको के लाइल बानी कि तोर मरद को के लाइल बा रहुए का के लाइल बनी लेकिन अपने से रहुआ नहीं की ना का के लाइल हमारा भी सूत जब बिया को के लाइल बानी तो ऐसे काहे रहुआ बोला तनी आई रहुआ एकदम नजर में लाज डर नहीं के कोई ऐसे पता हो के अपना बोलेला कैसन पतो रे कैसन पतो हमने की मानत तोरा के पतो अपन तो रहुआ हमरा के का मानी ना अपन में हर सुन हे पतो ही सुन ना ढेर छनमनो मत हाथ अस्थिर रख सारा खर्चा हमारे चलावे के बा तोरा के 12,000 के साड़ी ले आ सूट सब किन दे तोरा के धुआला पर धोइला पर हमारा बुझाला कि 18 होला हमारा जवानी याद पड़ जाला पापा जी रहुआ का करतनी धइयो के बिना बात हो सकेला रहुआ काहे ऐसे करतनी हमरा कुछ समझ में नहीं के आवत हमार हाथवा में काट बा कि छुअते गड़े लागता मन ऐसे धोइए नहीं तो का हो गई हैं? हमार मन ना हो ऐसे ऐसे हाथ सुघुरावे के अम्मा जी हमा जी शैतान लेके हमा जी के चिल्लाता रे अम्मा जी मुंह फाड़ देम अरे तोरा के 2 दिन 3 दिन खाना तोर बंद आज के बाद 4 दिन ना खइबे जब तक अपने मने हमारा बेड पर ना आइबे तब तक तोरा मुंह में एक वन के दाना ना देम देखो तो तोरा अम्मा जी कैसे तोर खाजा चलावो थारी समझ गए खूबसूरती के नाच बनू कहो तेजाब डाल के मुहवा में आग लगा दे बहुत बेकार आदमी है अपना जमाना में 10 जना के काट के नहर में डाल दले रही जो में 5 गो लड़कियों रही सब हमारा मुंह माया ना लगे मान जो राय मन से हमार बात नहीं तो मैं सीतागिरी निकाल देम तोर हम भाग हमारे नजर के सोजा से तो आओ आओ अम्मा जी अरे अम्मा जी के छोड़ अम्मा जी अरे छोड़ कहाँ अम्मा जी रे देखी बाबूजी रहुआ जैसे करे तनी नु ठीक बात नहीं के बोलो रहुआ हमरा के भूखे सुताई चाहे हमरा के मार दी लेकिन हम ऐसन काम ना कर सकी नहीं गलत तू हाथ से भूखे रहो न तेल देम न सोडा देम न साबुन देम न सरफ देम ना चाहिए रहुआ हमर पर पट्टी आई सब ना चाहिए और जतना धन दौलत बनू कुल हमारा कब्जा में बा तोरा मरद के ना तोरा कही कुछ ना पहिरे देम कपड़ा लाता एंगू टिकुली सब आज से तोरा खातिर जान ले कि बाउर हो गई रहुआ का चाहता नहीं आई हम अपना मारा चल गल बावन तो रहुआ जरा कुछ करिए रहुआ कुछ करे हमरा संगे हम कुछ ना करो हम प्यार करो प्यार करो अच्छा साला धराई नहीं है आज ना तो काल ही हमारा कब्जा में आई आ ना आई तो कर हम जियल मुश्किल खो देम ये हमारा आँखी में छपा गल बिया हमारा दिल में छपा गल बिया रात के नींद नहीं खेला गत हमारा हैं? पागल बना देले बिया हमारा के पागल बना देले बिया डाक धोइले रहलानी हो आहो बुढ़ाऊ हे जा या के मौनिया बाबा बनल बड़ा बैठ के दलानी में आ घर चूल्हा काहे कतन फोर गइल बाबा हो बोनी त पता हेरवतिया उसने तो बोलिसन रे हाँ हमारा के हाड़ी चला के मार देले भी हई देख सब छिला कटा गइल बा गाड़ी देती है रे हमारा के गाड़ी देती है माने हाउ अभी 6 महीना के आइल पता तरह के गाड़ी देती है ये हम देखी ना एगो
चंदनवा के पतो भी है एगो हमार पतो भी है। अच्छा तो एक बात बताओ के करे यहाँ तनी मनी एने ओने पतो ना होली सन माने तो का करबो ओकरा खातिर नहीं करबो माने घर में कलह करबो कहते क्या के नहीं जरूरत है बाबूजी कहते कि खाए बनती तो हम एथी कर देम हाउ कर देम ना बनी खाए ना बनी खाए का खइबो ते बनाओ दालान पर गैस ले चल चूल्हा लेके चल वही हमरा खाना बना छोड़े कर आ ओकरा का कुपा से छोड़ देबा घर में हो केहू का कहियो के ओकर मर्दा ने के त सजाई कइले बसन सास ससुर मिल के समाज में हमारा रहे के बाकी तोरा समाज के जवाब हमारा देगा बुढ़िया के तोरा बताओ हमारा देगा बनू ठीक बा देखो पुड़ाऊ ना नो चोराई बे केहू का कही हो हमनी के बात नाम मुखम जा हमारा केहू के मतलब नहीं के हमारा ईर का लागल बा हमारा के गाड़ी देले भी है मरले भी है हां हम ओकरा खाना ना बनावे दे कौनो चीज का भइल बा ए दीदी यहाँ लागुला सुना त अरे देखत ले को हीरोइन का रोज के डूगी डारा में बउए का जान कहतइन भाईजी पतो ये सेकंड काय कहतन को हम ना रहनी घर आवा आ गोरे ही आरत ने आई गन काय कहतन से लड़ाई कर देले बन ओ चूल्हा में फोड़ देले बन चूल्हा वाला आ कहतन के घरे खाए ना कर देबो करा के ताला वाला मार देले बन बताओ अनाज वाला घर में रउआ काहे के कुल करत तो का है के यहाँ के बहिना अच्छा तू बताव ना क्या करी हमार पतो ही है संस्कार बिगड़ गइल बा के देखी हम देखम कि तू अच्छा देखम हाला काहे के तू आ काहे ना करी रे आज ई समझावत हरी आ काहे गइले ई बात बहरी जाई त ये चार दुइले बतियै हन कि कर पतो होइसन भी है ना त सुनी घरे जौन नुकसान जियन होता त यहाँ के बैले में ही समझावे खातिर आ बोले खातिर रउआ ससुर हई त काहे के बोलत तनी सीधा ही है हमार बुढ़िया गौ ही है एकरा कोई पूर्वक बना के चल जाई नया नोहर बेटी पतो में बिया वो बाद मास बिया हो 6 महीना आइला पहले ससुर के केहू गाड़ी देबेला हां गाड़ी दे तई हां कत गाड़ी दे देले भी हम ना रहनी घर आता जाते घर आता पूछत में भैया कोनी तो अपना तू सोची होती है हमरा से कि देखी ना खाए ना की करे देते पापा जी ना त रउआ समझा दी गाड़ी ना देवे के काहे लइके बुद्धि बा अभी बिया गना हो गेले कैसन लइके बुद्धि भाई ए बड़ो ज्यादा सब छोड़ा आइए बीएससीए कइले बाड़ू लइके बाड़ू आग जोराई हमारा घर के मामला में सतेंद्र को तू मत बोलो ए हो बड़ो सुना ना हो का? बतिया ना सुनबो माला अगिया तनी बेरा जोरे देबा कद ने खाए ना कर देबो 10 दिन 15 दिन 20 दिन जब तक हमारा ले आके ना कही बाबूजी सौरी तब तक ना छोड़म हम आ सौरी भी ना मरत रह तू मुआवत रह ए बुढ़िया खाना ना बने के चाहिए ना तो तोरा के तलाक देते हम यही उम्र में उठा हमरा के उ डहले बा कम हो बाकी जाय दी जन हो तन ई कम पे पानी ना करल गोतिया गोतनी में रही तो असही हमरा केती कइल रहन अब बेटा पतो पसी कतन दम कैसे रही तू ही बता बताइयो के टेंशन देले रहत हमरा के जहर मार खाए पे मजबूर कइले बन होकर माई सुनो का कहीं भसु रही तो फट के रही हां वे बताओ हाँ, तनी कहीं। ढेर हीरोइन मत बन हमारा घरे त लाठी लेके पार फाड़ दे आइलू तो आइलू आज के बाद हमारा परिवार के बीच में बोललू छोटी खबर देता जाय दी रउआ से हम बोलत नहीं कि हम जोड़ी भैया गुनी गलती कर देनी रउआ से रउआ हमरा के 4 गो बातें बोल देनी हम जाते हैं रउआ घर से महाराज कैसे बोलत हैं क्या भाई हम मत छमड़ा उखाड़ देम साला हमार है पालान है हाथना दिन से बनावो तनी हाथना सुघर भी है हमारा एकरा बीच में अगर कोनो जनी आ गलू जा तो प्राण खींच लेम हम कुछ कहो एगो बात कही तार बहन के बियाह हो जाइनु तो हम अब ससुरारी त्यागिए देम कबो कबो जाइम का है हाँ ही दादा तोर जोन बहिन मछरी बना के हमरा के खिया देती है मिजाज का कहे के एगो जान तड़ी पहले बात सुनी ना मोन सर्दी आइल बन ली है ना पियासी मछली तन तीता लाल मरचा अरे त काले नु हम खइले रही रे तो रौरा नु खले रौरा तो बर्थडे सडे में पार्टी उटी में जा खाली तनी हमरा के सही ताके के पड़ता है ये तो कैसे कहलू कि तू हमार पति हवा हम तार पत्नी हनी अर्धांगनी हनी तो मान लग हम खनी तो तार में ना होइल भैया जो हम खाली तो तारा में ना चल जाई पागल है हम खइले में तब तक का खइबे कैसन तो मन भइल कपार दुखता ई नहीं का बुझात कि कपार ऊपर पर तेल दरे हई तिरंगा गुटका खा खा के फेंका चूल्ही के दुआरी रोए तो कोई नहीं तो जानते 10 गो पान किन ले रही कहनी है मन नहीं खेला था हमारा कहीं लिया चली ना मुंह में ना नो काहे ऐसे करी ना अरे मैंने पूछला नहीं कि मुंह कोई तो देख अपना बहन के बियाह होगा से पहले मुझे कैसे कि हम ठीक आ तू ठीक सब बुझाता ठीक नु मुझे का हो हट जाई जाई भरी जाई जाई भरी उठा तनी मेटा लेखा पहले पेट निकलता खाले बैठल नहीं खे जात मेटा ऐसा मैंने हमार निकलल बा हां आगो कनी अपन
तनी से दाल लेबे नहीं खत्म हो गइल बा सब। वो बनैले बानी दाल भात सब्जी अभी खइले नहीं खू खाना नहीं के ना बनल ना तो खा लो हमारा घर काहे नहीं खाना बनल हो का कहिए दीदी जननी बूढ़ा सब चूल्हा वाला सब फोड़ देले बड़न। ई बुढ़ाऊ के बुढ़ारी में का हो गइल हो ई का करत रहे रउआ तने सुनत है हम का कहीं अपने दिल के बात के करा से कहीं कोई से कहत बानी तो कोई मानत नहीं के जननी ना। का होइल बा देखो तनी हाथ बांध ले तड़न हमार कहतन हमरा संगे होई कर हमरा संगे हो कर रउए बताई तो ई कहां तक ठीक बात बा। बहुत बुढ़वा के गंदा नियत बा दीदी हमारा पे। माई बूढ़ा मरी त कहां जाई हो हे उम्र में जने जब कुछ काम धंधा करे जाता नहीं तो कहतन कि तू हमारे संगे ऐसे ना करबे ना तो तोर खुराकी बन कर देम कुछ नहीं खन दे देखम तो जान जाई साबुन सोडा कुछ नहीं के घर में हमारो रागुल बा सब ले तो नहीं खन। ये बुढ़ो को काने कर पीलुआ पर अपन मर्दा भी फोन को के ना कहलु हा का कहीं जान तनी कहत कुछ नहीं कि हमारे के उल्टे लोग लगा दी। हां त को दिन चुप रहबो हो मम्मी जी से कहबो कहनी है जाननी जिद्दी लेकिन कहताड़ी कि तूहे जानताड़े इतना दिन ले संगे हम रहतई तो हम नहीं की जानते ही कुछ करत हो कबे के करा से हम अपना दिल के बात कहीं रोग बताई। ई सोचे लायक बा हो इतना आदमी सपनों में सोच सकेला कि बताव ई ससुर कहा है क्या हे उम्र में ये को बुझाता के कबर में गोड़बाए ना हाथ रहता नहीं तो जान जाई मानतनी के नहीं ना रह सकेलन घुस जातड़न कॉल में जान जाई कॉल के गेट बजा बटा खोल खोल हमरा के खाए दे ओई घरे। सुना ना ए तरी कर तो न त ध के चला के कुछ तू मार दो तब लोग पूछे नु हल्ला होई त जब ढेर इज्जत तो पबू नु तो जानत नहीं को मुंह में अंगूर लगता हाथ लगाए में देरी नहीं खे दीदी हमार तो कोई बातें माने वाला नहीं के जननी देखे में नतिया के तर लगा चोर छिना रम त ये बेरा जानते हे उम्र में हे तरी करत अपना वे अपन पतो चाहो त कसहु दीदी जाननी कि वो कन मरद नहीं खन उते एकरा के कुछ करी जान जाई ऐसे कैसे कुछ करी हो एक हम तो का कहीं हो हम सोचते कि नहीं यारवा कह दे तू न तो नहीं हो रहा तो जाई नहीं खन देत भाई बा फोन करत आप फोनो छीन ले बड़न आई अब बुढ़िया कुछ नहीं की कह जाऊं दे तई बूढ़ी हो ज्यादा रो मत सब ठीक हो जाई का करबू चुप रह आजकल एक गो ऐसा किसिम के आदमी हो जाता नु कि अपनो बेटिया संग ऐसे कह दी हां हैं कोई उनकर बात जननी ना एकदम हम रोइया घोट के हो जबानी मन तो करता हम ही जहर बाउर खा के मर जाई सारा चीज सोला फोटे। चुप रह रो ले काहे कि तू मर जब गलती करता हूं मुंह करके लगाई कि तू लगाई तू बताई हम उनका हमरा त ये के बुझत के टोला महला जान जाई नु तब बेघर क दी हम सब का टोला से निकाल दियो सर उनकरा के हम बाप बरोबर मानत रही लेकिन वो ऐसे करिए ना मी ना जानत रही जननी। ए बाबूआ के पापा बानी जी करे ठीक है देखिए खोज मछली ले आई खइबे रुकी ना जी जाना काट के खा लो हम हो जे त खइला चूहनिया में जा खा लो ए जी तनी सुनी ना का हो गई ये तो हम तो अकेले काम नहीं के कर बताओ हो ऐसे आदमी होला हुआ अपन बेटी बरोबर बिया बेटी पतो बाटल बा हैं कहला पर सब कोई जाने ना कहला कातना बेचारी कुहू करती है भीतर से भगवान गोइली रे का करे आई रही हम ये पका कॉमन दिन आ गेल हो कॉमन जुग चले लगा हम तो बुझाते नहीं थे कौन जुग चल लागल का बतिया का बतेबे तब नु हम का कॉमन मुंह से हमारा कहे में लाज लागता का बात बा अरे बड़का बाबूजी के कहतिया हाथ बात बोले तमन रहे दे चुपचाप रहो आज तक ले एगो नचनिया बचली सन ई त पतो है ही है रह जाना तनी अरे का निकी हम जानत हाली पंचायत भइल हाली पिटाइल बुढ़ावा तब वो आदत छुटेला हम ना जानत रही जी ए मरी त कहां जाई जी नस्ती या एकर जाठ बुझो अरे करे के हितई में लागे लसन मारे हितई में ना केहू बोलावेला यही नियत के चलते एकर हाथ ना बुढ़ारी में आग फेकले बा हाँ त? नतिया के चिलारी पर ले जा कोने आ पूरा फेंक के छो द के अपने से जर के लगा बुआरा काहे के फेंक द असही ढील ओकरा के ओकर जाए देह दी खा जा दादा एगो हमनी के बाबूजी हमनी के नरके में बाई जा स्वर्ग में गोइलन बेटियों से बेसी हमरा के बनले बवन राउर बाबूजी हां अरे हमारा बाबूजी में हो बाबूजी में लाख लिखे नु अंतर बा खाए खातिर तो सब के कुछ चूल्हा फोड़ ले बाबू को का चूल्हा फोड़ दिले बा हां त नौटंकी करेला असही ओकर के बात ना मानी नु त जानले नु लागी चूल्हा फोड़े त लागी हाड़ी फोड़े का करबे
इज्जत तो बनिले रहता। बताओ कतना ही बदमाश बुआ बूढ़ा गोला बेकार सुधर जाए के चाहिए मगर काहे के एकर जीभ के स्वाद नहीं जात कहियो करे जीभ पे डीजल धरिया सनु त एकर पता चल जाई। बैठल तड़ी दादी मैं बनले बतावो हमरा से ना कहले रहती सन दुगो मेहरानू टोला में के त हम ना जानते कि कामना करे घूस के खातिया कामना करे घर के शिकायत करतिया आय। अच्छा त इनका ठीके बुढ़ावा करता एक दिन मार के इनकर कपार फाड़ दी बुढ़ावा मार सुधरिए जाई हम वो दिन असही कहते कि बाबूजी हमर हाथ जंगर धरत हूं तर हाथ जंगर धरत हूं तर फफेली ना धरवन त तू कही है चली खाली तू धासा दूसरा ही है हम खाई तहरा ही है मम्मी जी मानता नहीं चूल्हा वाला फोड़ देले रहन बाबूजी तो कैसे बने भूख लगा रहे जोड़ के तो जाके मांग के खा लेनी खैलू तो खैलू जाके गवालू तवन दादी माई से निमन काम करता हूँ अपना ससुर के प्रचार करता हूँ ससुर हमरा के धरता है। देखिए मम्मी जी रो बात मानी चाहे मत मानी ठीक बनू खबरदार हमरा मरद के कुछ कहलू तो आज ले कोनो कहली तम उनकर के एक मांग पका बार नहीं गराय तनी तू के हो हैं। मम्मी जी हम झूठ नहीं की बोलत अपन भतार के बोला के बाहर आ जा अछरा मत लगाव हमरा संग पो राम लेखा हमर पति बन राम लेखा तो जब वो ठीक बा ना हम ही बेकार मैं तो भेज दी हमरा के हमर नहीं है नयर काहे के भेज दी जा बुला लो सब कुछ तो फोन ऑन फोड़ देलन लेके बूढ़ा तो कोई तार मामा ने ना फोड़लन उहे कम कइले बना भी जान जानू कि जा जा के रहुला घरे भेड़ुन घर जाके कहत के हमरा के धरतवन तो तार इज्जत ना छोड़ियन। लेकिन मम्मी जी हमारा के कोइले बोन तो हम पेट में लगाओ तनी लेकिन दोसर के खो दी हम तार के बरियाली के सुतइली बाबू कह इहो कह सूरत बात ना गमन बा हम इतना सुगर बनी त हमरा के थी ना कइलन अरे हमरा रूप अंति बाऊ का हमरा ढेर सुगर बाऊ हम त सुगर में त हमरा के कुछ थी ना कइलन आय। देखी मम्मी जी लेकिन दोसर कोई कैसे बाबूजी कहिए ना जाइए रे द्वार पे खबर कोई पहुंचा दे नु रब तब रहुआ ठीक लागी हम कह दनी त रहुआ नहीं। अच्छा ई बताओ कि ससुर हम हाथे ध दलन है त खिया गोलू गोल गोलू बतासा हऊ मम्मी जी हाथ को प्रकार के रखल जा सकता लेकिन तू ही प्रकार पढ़ले बाऊ हम पढ़ले बानी हम त अपना ससुर के तेल लगावत रही एकर मतलब का भाई जा अपन अलगे बनावा खा भतार बोला के जा बाहर घर में नाम न सकत नत रह दुगौर पता हो वैसे हमरा उतरे बोली ठीक नु आइए कुल कही हो हमरा के धरत रहन एथी करत रहन। अच्छा दुगो आइए सा ना मम्मी जी या करे लगिन पापा जी ओइसे ना तब रहुआ समझ में पापा जी तो कह जन पापा जी जन कह हां त ना कह उनका का पापा जी ना कह सकी ना भेड़ुआ बाड़न मौगा बाड़न ससुर नहीं कह हां ठीक मार दे पलटिस न मंगे चिहर जे अंगुरो करे लायक ना रहबू जन मार के फोन ना दिया मुआ दी हमरा कोनो टेंशन नहीं ऐसे भी हमारी इज्जत नहीं के ऐसे भी हमरा धन से तब तारा कोनो मतलब नहीं के घंटोलवा ढीलाई ह देखे बुढ़ा कम कैसे का करता देखत रहिए हमरा धन के कोनो लालची नहीं के मम्मी जी ठीक तेरा तो उ लालच होई उ होई नु तू खइले बिना मोरा हमर जांगर तो हम कोई भी कमा खा ले हम मत खाई आजा ना बाप बाप है कितना बदमाशीन दिया हो हम गोर पतो देख बियाह कोई नहीं कि खानदान बदली ई खानदान ना हमन के नक्शा बदल के फेर में बियाह घर दुआर के आई ई का चाहती है कि हमन के स्मरद में ने बुढ़ापा में तलाक एथी कली जा छोड़ा छोड़ी कली जा हो हमर संग पछरंग लगावतिया आई पतो हो के हमर मरद ऐसन बन श्री रामचंद्र रहो ए दिना में हाथावा ना रूखर टाइप नियन हो जाता ना खिस लगाओ तो रूखर ना होई रे एखनी के दिन में सही दे ती पूरा चरा जाला ना ठंडी के दिन में रहते तो ना तो तेल लगावे के बाद ना बाल झाड़े के बाबे दिन भर बहेंगवा लेखा घुमाबे पापा साथे खाना भी खेतवा में कॉलम के ओकरा भेज देवे के कोइले है ना लियावे खातिर तन जाके ढोवा देती से दिया अब कालो गई रही आज खुन जाई पूरे ऐसी लगे ना ढोआवे कना के तले पूरे ऐसी काटा सब बेटा अथु में भाकू में अकेले गोइल बन त तेना जेबे त के जाई उनका दोसर लड़के बाबे की जाई तेहू तो एकदम मत क देबे अकेले जाके वहां परेशान भइल रहता खेतवा में रात बार मत खो ना हो ये थुआ बेवा के रखले रह बार मत खो तोरा कल रही और रिबन वाली के त ले ली मम्मी कहां बोर पड़ा गल की जाए त लेके आए कल अच्छा किन के लिया दे दुगो चुलिया टाइप के ना आवेला हां जी छोटिया के माई का हो जी जी का अब बात सुननी है ना यार का बोल आ गांव टोला में का होता ये भगवान भात पानी रखे लायक नहीं खे का भइल बताइ अरे अब तारा के बाबूजी अच्छा
अमिताभ बाबू के राखल चाहता ये राम ई का कहत आ हे राम झूठ बोलता नहीं सूरज डूबता मन झूठ बोलता नहीं ये राम बुढ़ावा ना शुरुए के या ना गांव टोला में हिलकोर भइल हमरा घरे आई रे रोत रहे खाए खाती तो ही हां ना पिया ब्रोको का ना चूल्हा फोड़ देल भाई ठेंगुरी पर चला ताजी मारी तक नरक में जाइनु कोनी के उल्टा ना का हो कैसन बुढ़ा गेल दांत टूट गेल देह में जानू ई सरफ साबुन ना देम खाए पानी ना करे देम चूल्हा फोड़ देलस आ एकरा के पता के सूते ओ हाता कैसन बाबे देह में जान ना एथी पहले रोज त मारी त लाग से पैसा पतोर करके उनको फसकाइए देते वैसा आदमी के न पी के तो आदमी करे जा पल्ला न कह देगा हिला तो चलेला कैसे हतिया में रोत रख दे ई हमरा संग सूत हमरा संग सुतबे न तो सब कुछ में ना सुतबे तो कुछ ना दे ये राम माता के कोना खोले हम मार दे न ते ई का कहता हो पैसे ना भाग दे के जो त यहां से या कौन सी करू गइलो कि नहीं जासे जो पापा फिर जो तक ये बाद में देता हूँ अथवा भकुया लेके जाई तो माथा पर धइल बा हमारा जो ले लिए चाची हवा से मांग लिए एगो और एक्स्ट्रा जाना तनी आ न त उठी आई बिया त कहे लागले त न रोत रहे न करे जा फाटे लाग बनैले रही दाल भात दौड़ के सब्जी खिया जाए त एक ने खिया देलु त ठीक गोला का अब बताई आ जब बूढ़ है आदमी ये तरी करे लागल गांव टोला में जी एकरा के गांव टोला से निकलने में नु भलाई बना त अपन बेटी बहन में जौन अपन ने के छोड़ दूसरा का छोड़ी आजकल ये ना कहा आई नतिया मारे मारे नु भइल बा जी ये जठ बोझा ना मारे मारे नु भइल बा सोचे के चाहिए तो सासवा कैसन बिया को तो कहले होई ना सासवा अरे का है जब बैठ के बतियाओ तब जा पानी नहीं खे मानो अरे नया बात जान तू जपन यार ये दादा हो बाऊ अरे हो उनका पापा अरे उनका बाक का लड़का को नौगा ना आवेला हमरा का भइल पर औरत आहे पर अरे आहे पना हो पतो ही त लखन मारे जो आ हे अमिता के पापा हम वो ये बतिया कहते उनका लड़का को नौगा ना आवेला हमरा अब बतावा हो पतो हो के हुआ आज ले से करेला हाथ बाई ये चाची जी ये तुम सुन के कहलिए कोन बोलना नहीं खराब हम तो गोले हमारे घरे कने हुए आई रहे ओकरा के तय गांव से लखेद के लाठी से गांव से बहरी कर देवे के चाहिए बहरी मार को जंगे पटवा हमारे घरे त हमका से कह दे हमनी घरे भात पानी अब ओकरा घर से ना चली ओसन आदमी है से चर्ची नार घर से हमनी के ना चर्ची नार घर से हमके रिश्ता ना बना हमनी रवे बान लोग इतने कुछ पता हम ऐसे ना जाने के दुआरे जे सुनबे के नींद के खराब होवे वही जी त कहानी कहत है के दीदी देखो त पतो ही के मार गाड़ी ओरी दे देले बावन उहो गाड़ी देले बिया चूल्हा वाला फोड़ देले बन कनी का ना ये बात ना ये बात ये गलत ना ना ई बात पर विश्वास ना करम पतो निमन बिया लायक बिया पतो गाड़ी नहीं खे देले उहे चूल्हा फोड़ ले बा कोका ना कहत है क्या के हमरा भी माफी मांगी आतना सीधा ही हां नती हमरा काहे न कर क्या के हमरा भी सुती नु तब ओकरा जाना तो रुकनी अगर हमारा ऐसन पतो रहित न त अतना कचारी त उनकरा के टहरा दे तू के मुंह तो से होती न होई हो जाए माता त जे बा ना नु जवन करत तवन मारे घरी आइल बन जवन कर पिलुआ परी देखी ह ना कहत हमार त भात भवा दी ना रही भाई अच्छा कहानी तू ही बताओ बेटी पतो दुगो होली सन हो बेटी लेकिन हो बिया है कैसे हाथ उठाता मुंह से निकलता बेटी बा पहले के चोट छिना रहा अरे कहत रहना छोटिया के पापा कि जे बुढ़वा आजे के थियो खाली आवरे कोनो नहीं लइकी के अरे बहरी लड़की जाली सन रोड पर त शिकारी पाटला हाथ खींच उहे दे न त उहे देलन हम देखले रहिए खाली त कहले कम ना हम जाए दिए दीदी हम जाते न त कोई सन सुने सन त कि मीटिंग करत है पूरा गावे हाला भइल बा एक अरे पहले बताई कि सब बात त ठीक बा हई बुढ़ को कनी बतिया नहीं खे मानो ते के शिकायत करी मानो तो जब की जानतिया एगो बात जानतिया के माता हमरा कैसन माने इहे छप बा मगिले चाची एगो हमर बात जानत नहीं मान कम से कम दूसरा के कहले रही त बुढ़वा ते माने बात के अपन इज्जत छपावत त पतो नहीं है एकरा ना पतो एकरा बेटा के मेरा कैसे ही बुढ़िए इहो ओइ में खेला नहीं लागो चलिए छोटिया में हम जाता नहीं जी हमार के मत पानी आ उहो सब छुछुना के हाल में पड़ल बे बेचारी ओकर मत ए जे बाना बाहर यार भाग जाओ का ते जब भी बुढ़िया कैसे चाहिए हो दादा बाकी बा ई को दादा अपन इज्जत देत रही ओकर देखि हम त ना जाने कोनी के टोला में झगड़ा होखेला बाका हाला भइले त हामी घर घुस गई त कहत जान त ता झोका का बाद दे भसर लगी त ये ना पानी ना सुधर ये चाहिए मन कहत न कि हम गाड़ी दे दी बाकी हम ना बोला नहीं लाजे के चल भसर हम का कर हम ना जाने देखनी ना ओकर कितना झगड़ा कइले रहसन पाफर एथी खतरा आटा तनी सा कम बेसी हो गरे ओइ खतरा खतरा बुढ़िया गए आई दादा इहो कहलू ओमे के हई नु के तारा के लिहन त जात जात के अपन दिहन फलकाई के ओइ खातिर त कइले रहे हम ऐसे ना जाने जी
कौन ज्यादा घरे पानी दुआरे। कहीं मत कोई लेना तो लगी झगड़ा करे हमारा का जरूरी बाटे ओकरा घर में कुछ हो खोजी अमित के माई लगी बड़का निमन बनेले ना ए बार मैंने पतो ये रोवते त ठीक लगता पूरे गांव भाला भइल त डुगी पिटाता त एकर इज्जत थोड़ी रहती त जानते भी है कि जे ई बहेंगवा होइले हवे पतो ये बताई कि ई त मरो राजे हसन पतो ये के जिंदगी भर रहे के बाबे जी तब का बेचारी को पूरा थोड़ी होगी लेकिन तरह लोग जाने लोग ना अपन मदद नहीं के तब के करे कोनो बात कही हम ये कम लोग देखि जान नहीं लोग तो लोग त पतो ये कम नहीं त भाग त मरद के बोला हम ना जाए ना ये दादा नहीं ना आज भी हम जाए ना तो वो दिन दीदी रही माँ रोत रही बहु बोलत रहन गाड़ी देत रहन के मारम मुआइन तोरा के तो हम घुस गइनी ना तो हम ना जइती मते करना तो न को पापा वहां ना तो लोग मारे हम हम कने जात ही हम छोटिया खेता भेज जात रहनी तो देखनी बैठल रही हम कनी बात तो बैठ गइनी के जानो तो जाके नहीं कुछ जानत ना उहे कोहली तो इहु कनी में तो भीड़ी भी है सब एकरे करे का तो कोई रहे खाना माए खातिर हां यही से हां कहत रहले रही जाए तो वो हम जात नहीं तन जाई लहसुन धनिया के पता ही ले ले ऐसा लिट्टी चोखा बनाए के कहत वसन लइका बा ठीक है कहत आई रे हम बुढ़वा का तना पापी बारे जी बता हाथ में शुगर पतो बिया आ पतो के साथे वैसे ऐसे करत रुए ऐसन बुढ़वा का तो हमरा घर में रहत त ना धनका देती सोझे नाती के बाकी के बोले जाई कनी के घर में बोला त मुंह नोच दी ना ई का करतनी अम्मा जी कुछ ना चिलो मत कोई नहीं के घर में रउआ काहे ऐसे करतनी है प्यार करता नहीं हमारी चल ना घर में अरे ये प्यार अरे अरे तो अम्मा जी हमारा में का प्यार क्यों ना करी धरती पर ये सुना ना कहीं रास्ता सुन है बात समझ अरे हो ये का करता हो बड़े हां अरे हैं एक कुछ तू कितना परसेंट डाल बाबा हो कुछ करत ना रहे हां की ओकरा एकरा जोर लंगो चंगो लागल बा तू कबेले तू कसो तो के घर में नहीं खी आओ कन्या हमरा से जन गलती भइल ओकरा के माफी चाहता नहीं ठीक नु आ तर मार के पूरा चप्पल से मुंह खराब कर दे ना कि ना इतना दिले आंखी में धुर झकत रह तू हाय कोत रही तरवा अम्मा जी बात ना मानत रही अब देख लेनी न रउआ अरे कोनो बात है बदनाम करती है हमारे के बोल बा, तू बोल बा इतना दिले तू कहत रह कि बुढ़ी तोरा के तलाक दे हम तारा के छोड़तानी हम तारा पर ना रहम नला आ तारा धन पर फूका तनी आई जे आ बेटा पतो ले कम जाता नहीं घर से कहां जीवे दुष्ट कही के हमारे के उम्र घटिया इंसान हमारे के उम्र में छोड़ के चल जीवे तू छोड़ा ही लाके बाबा तू छोड़ा ही लाके बाबा तारा पर कौन बेटा पतो रही हम के करला दिल के बात कही तहत आई एकरा चलते है बेटी लेखा पतो के तू एथी कइल बाबा 2 नंबर के ही है ई हां आ तू निमन बाबा हाँ। मुंह से मार के बना मार के चप्पल से मुंह खराब कर दे हम ना जानम कि तू राम लेखा पति हो तू तो रावण बाबा हो रावण से कइल बाबा राक्षस कहिस के हां बुझाता कि बुढ़िया के अंतिम दिन आ गइल बा एकरो के जहर देम एकरा के मुआइम जहर दे के सुतले रह जाई लेकिन पतो के अपन पतो काहे कहते तू ओकरा के हम छोड़म ना आज न त काल अपना बेड पर ले आके मानम क्रिया खाता नहीं हम बुढ़िया थोड़ा मरे के बा बहुत जल्दी तैयारी करम तो चिता बोझे के हमार सबक पूरा करे खातिर हम कुछ कर सकत हई धन संपत्ति आदमी सब कुछ खा सकत हई